अगर आप एसएस म्यूजिक से जुड़े रहना चाहते हैं तो इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोला छठी मैया की। पैसा मनीष रक्सौल म्यूजिक बाय प्रकाश चंद्रवंशी। पैसा आगोइल बाटे छठी माई के पुजारी, सुनिल भाई के हु बाहर न जाई। आगोइल बाटे छठी माई के पुजारी, सुनिल भाई के हु बाहर न जाई। घाटी पर जाके खूब सजा के, घाटी पर जाके फूल सजा के खूब नाची नाची धूम मचावल जाई। अरे मचावल जाई, अरे मचावल जाई। अरे पार्टनर छठ पूजा में घरे रहबे नु, बाहर ना जाइबे। खूब पैसा पैसा खूब पैसा चोरा लावल जाई। छुरा छुरला पराका मंगावल जाई। खूब पैसा चोरा लावल जाई। छुरा छुरला पराका मंगावल जाई। डीजे मनीष रक्सौल शेर संगम रिकॉर्डिंग स्टूडियो साहिबगंज। एक साल पहले इहे पारब एगो भाई हो, फिर नहीं ऐसन मौका कब सुनाई हो। एक साल पहले इहे पारब एगो भाई हो, फिर नहीं ऐसन मौका कब सुनाई हो। आलू बमामा में बदामा, आलू बमामा में बदाम सबसे पहले ये किना लावल जाई। अरे लावल जाई, अरे लावल जाई। अरे पार्टनर घाटे पर रहबे ना। खूब पैसा पैसा खूब पैसा चोरा लावल जाई। छुरा छुरला पराका मंगावल जाई। खूब पैसा चोरा लावल जाई। छुरा छुरला पराका मंगावल जाई। डीजे मनीष रक्सौल पहिला साझे बुम बुम खूब उड़ावल बम जाई हो। होते सुबह ठेकुआ चिउरा खाते अवल जाई हो। पहिला साझे बुम बुम खूब उड़ावल बम जाई हो। ठेकुआ चिउरा होते सुबह खाते अवल जाई हो। विक्रम बाबाली बोल दिखाली, विक्रम बाबाली बोल दिखाली। ओकर देह पबम खूब बुरावल जाई। हाँ बुरावल जाई, हरे बुरावल जाई। चुप चुप घरे ना कहिए पैसा चोरई है त ठीक बा। खूब पैसा पैसा खूब पैसा चोरा लावल जाई। छुरा छुरला पराका मंगावल जाई। खूब पैसा चोरा लावल जाई। छुरा छुरला पराका मंगावल जाई। आगोइल बाटे छठी माई के पुजारी, सुनिल भाई के हु बाहर न जाई। घाटी पर जाके खूब सजा के, घाटी पर जाके फूल सजा के खूब नाची नाची धूम मचावल जाई। अरे मचावल जाई, अरे मचावल जाई। अरे पार्टनर छठ पूजा में घरे रहबे नु, बाहर ना जाइबे। खूब पैसा पैसा खूब पैसा चोरा लावल जाई। छुरा छुरला पराका मंगावल जाई। खूब पैसा चोरा लावल जाई। छुरा छुरला पराका मंगावल जाई। प्रेम से बोली सूरज देव की। कॉन्टैक्ट नंबर 73526764।